बहुत गलत बात है तेरी। आइंदा बात हाथ ना ठा दिए नी, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। भाभी, मेरी भी सुन ले, उसका हाथ में हाथ दे रही थी या नू। इब तो दोनों को उतरी सी है कोनी वा, अरे देख ली होगी। अरे तो उसने फिर वाए बात करे है, मन्ने तो कोनी लागदी, मैं तो कहूँ हूँ, मन्ने तो सही लागे है, कोन्या पाऊँ गलत। लेकिन उसने हाथ ठाया है, तुमने देखा होगा, जब तो ठाया है। चौधरी साहब। संस्कार कोनी दे राख्या हमने, जो या ऊंच नीच कर जाएगी। जद हमने उए घर तक करनी है, तो ले जाएंगे। मैं भी न्यू सोचूं थी, पढ़ाई खराब हो है, नी कॉलेज ओड़े भी है। चल ठीक है, मैं चालूं। कड़े जाओ है? पागल हो रहा के परवीन तू, गिर जाऊंगी मैं। तो नू थोड़ी गिरने दूंगा, आ जाओ रहने ने। वो भी तन्ने एक दिन आना सै इस घर में। ठीक सै, जबकि जब देखे जाओगी, पर इब मैं जाऊँ हूँ, कई वार हो ली मन्ने। तो कित जाओगी? वो चल ठीक है। वो प्रैक्टिकल देख लिए, भेजे थे तेरे धोरै। हाँ, मैं भेज दूंगी प्रैक्टिकल, है। ठीक सै, भेज दिए। ठीक है। के बात, नीचे जगह कोनी? हाँ, तो क्या हो गया अक्सर, फिर ऊपर ना आ सकती के मैं? और क्या होगा, छात पै खड़ी होके किसे छोरे तै बतलाण लाग री, म्हारी बेइज्जती कराओगी तू? इसमें बेइज्जती वाली के बात होगी, प्रैक्टिकल की बात करूँ थी, मन्ने के कही ऐसा? किसने पागल बनाओ तू, हाथ में हाथ दे रही थी उसके। वो तो मेरा पाँ मुस गया था। झूठ बोल रहा है, पाँ मुस गया था। तूने हाथ क्यों उठाया मेरे पे? तो क्या करूं, पूजा करूं तेरी? चल नीचे, मैं बताऊंगा उन्हें। सही छोरा वो इसा उसा ना जिसा तू समझा है। हमने बताओगी सही है गलत है, इसका नाम है गाम में। तू तो इसतै जला है और तेरे तै घणा बढ़िया छोरा है यो। मैं तो ना कोनी तू जला है। इब दोबारा हाथ ना ला दिए मेरे, तेरी गुलाम ना हूँ। तू नीचे मर, मैं बताऊंगा तो कहीं है क्या? मैं बताऊंगी अपनी भाण तै। बता दी, चल, क्या बताओगी? पकड़ी इसने सौगात अपनी ने। क्यों रहा है, क्यों मारने लग रहा है? नुए बुलाई थी गाड़िया। तो किमे होया भी होगा? छात पर चढ़ रही थी। फिर? फिर के, उस परवीन गेल बतलाओ थी। बेबे, मैं प्रैक्टिकल की बात कर रही थी कॉलेज की, और मेरे जाते दो तीन थप्पड़ मारे, बिना बात पे, एक भी ना सुनी मेरी। पूरा गाम में तन्ने वो है पाया के बूझण खातर है। तो पड़ोस में है, बूझ ली तो छात पे, क्या हो गया? हाँ भाई, के बात सै, क्यां तै करड़े करड़े बोलो हो? के बात सै, बात बता। बात या है, यो परवीन कोनी, उसके गेल बतलाण लाग रही थी ऊपर, और एक नंबर का गंदा आदमी है। तो के हो गया, बतला ली तो, काम की बात करे थी। अरे वो ही पाया काम खातर इसने, मैं मर गया, मन्ने कोनी बेरा क्या है का? तो इसके गैल पड़ा है, जो तेरे तै पूछेगी या। बेरा तो सै, बता तो सकूं मैं भी। ए बहू, आज के दिन एक भी इसा ऐब नहीं है जो उस छोरे में ना हो। अव्वल दर्जे का अय्याश बालक सै वो। तो बाबू प्यार तै समझा दे रही हो, थप्पड़ मारण की क्या जरूरत थी? तो क्या हो गया, उम्र में कितनी छोटी सै, साली सै इसकी, बड़का की तरियां धमका दी, खुरका दी, एक आधा हाथ ला दिया तो क्या बात होगी? अरे अगली तै बूझ तो ले, इसके थप्पड़ मारा क्यों है, बता दे। के बता दूं, उससे बात करूं थी, इस मारी। अच्छा। एक भी ना, दो तीन थप्पड़ मारे बिना बात। अक्षय, बहुत गलत बात है तेरी, आइंदा बात हाथ ना ठा दिए नी, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। भाभी, मेरी भी सुन ले, उसका हाथ में हाथ दे रही थी या नू। झूठ बोल रहा है बेबे सारी। मैं झूठ बोलूं? हाँ, और मैं बोलने लग रही हूँ झूठ? तेरी आ क्या होती? क्यों जा था तू? कुआं में पड़न दे, जेर में लिकड़न दे, आग लागण दे। रह तो अपना घर है माँ, बेइज्जती तो अपनी होने ला रही है। किसी बात करने लाग रही सै, अपनी आख्या क्यूकर किमे गलत होता देख लेगा, वो भी अपने घर में। इसमें भी समझ है बाबू, गलत सही की, ठीक सै, के जमाए गैल पड़ गए इसका सारे कुणबा। ए बेटी, या छोरी म्हारे घर ना आ रही है ना, या बेटी म्हारी जिम्मेदारी सै, म्हारी जिम्मेदारी बने है या ठीक ठाक इस घर तै जावे। और ये जिम्मेवारी इसने भेज दो अपने घर ने। अरे हमने कदे म्हारी मेरा घर है, मेरे में प्यार रहेगी। तुम्हारा कोनी घर यो? हाँ। ऐसा कुछ भी ना था जैसा ये सोच रहे हैं। ठीक सै, तू भीतर जा। तब अभी नाश करवाओगी? अरे हमने कदे म्हारी बेटी भी छात पे कोन चढ़न दी, इसकी क्या हिम्मत थी, छात पे चढ़ के उसका हाथ में हाथ दे रही थी। या क्या गुलछर्रे ने उड़ा दी, छात पे ना चढ़ी, घर में मेरा को पकड़ा ना हाथ उसने, फालतू बोल ले। मैं ससुरे का आग लागण दे, पड़न दे। ए, क्यों शर्म तार रखी है? चल। क्यों रोण लाग रही है बावली? धमका दिया मन्ने? चिंता ना कर तू, चुप हो जा जमा। और के करूँ, तन्ने देख्या कोनी तेरे स्यामी क्यूकर बोलण लाग रहे थे वे, मेरे चरित्र पे के के दाग लगाण लाग रहे थे। मैं सब कुछ बर्दाश्त कर सकूँ, पर मैं यो बर्दाश्त नहीं करूँगी। भौंकण दे इन्ने, कौन मानेगा इनकी? ना बेबे, तू सारी बातां ने छोड़, तू माँ बाबू ते बात कर ले, मैं घरां जाऊंगी अपने। क्यों जागी? ये तो चाहवे नू है, तू आड़े तै चली जा। तो और के करूँ मैं? आज नै यो इल्जाम लगाया, काल नै और कुछ भी कहूंगे ये। नू तो इन्ने की चाल लगी। तेरे मेरे कही होड़ी समझ में ना आंदी के? कित्ते जाण की जरूरत कोनी, मैं तेरे गैल खड़ी हूँ। अरे इब की बार कहण दे इसने किमे, मैं देखूंगी। रहण दे बेबे, तू किमे ना कर। और असल बात तो बेरा के है, इस अक्षय की गंदी नजर है मेरे पे। जाए तो मन्ने बदनाम करे, मैं इसते भाव ना देती। तो फिर या बात तन्ने मेरे ते पहला क्यों ना बताई? क्यूकर कहती, काल ने कहवा म्हारे घर में रहवै, मेरी ही काट करे, फिर काल ने कलेश होता। ठीक सै, तू चिंता ना कर, मैं तेरे जीजे ते बात करूंगी इस बारे में। ठीक है? ना, तू माँ बाबू ते बात कर ले, मैं के माँ बाबू ते बात कर लूँ, समझ में ना आंदी कही होड़ी। जब कह दी, जा इब पढ़ ले, और रोना धोना बंद कर दे, किमे खा ले। भागवान, एक पाणी का गिलास लाइए। ओह, गर्मी के आग पड़न लाग रही है भाई। मैं ना को-को दिन में जै न्यू आग पड़ेगी तो माणस रोड़ा के ऊपर न्यू चलते पड़या करेंगे। बहुत भुंडी गर्मी है। कड़ै गया था? बैंक में काम था एक, वो निपटा के आया हूँ, कॉपी पूरी करवानी थी, वह करवा के आया हूँ। अच्छा, तो सवेरे सवेरे जाणा था, इसा दोपहर में गया? सवेरे खेत के काम नहीं हो जाते? वह ना करूंगा तो कौन करेगा उन्हें? के करां, काम तो सै ए। भागवान, इस राखी ने मेरे ख्याल ते इनके घरां घाल दिया तो ठीक नहीं रहे। मैं आप न्यू ए सोचूं हूँ, अक या कुकर आड़े धर के, इसका दिमाग तो किते रह सै, हाथ में किताब ले ही राखे सै, हैं? अर तन्ने बहू देखी थी, क्यूकर टाडे थी आपके आगे भी, हैं? अर वही बात बेटे ने सिखावेगी, इनके दोनों भाइयां के मन पाटेंगे, अर मैं ना चाहती किसे भी हालत में मेरा घर पाटे। सही कहे तू भागवान। अरे यो छोरा ऐसा है हमारा अक्षय, यो हो खड़े दिमाग का, इस पर गलती कति बर्दाश्त ना हो, खासकर कोई औरत जात करे, और वा भी म्हारे घर में, म्हारी छात के तले रह के। अर या कोई ना कोई ऐसी गलती करेगी, यो छोरा फेर छोह में आओगा, घर में नाश हो जाएगा। क्यों? या बहू तो किसी की सुने ना, इसने तो सिर्फ और सिर्फ अपनी बाहण अच्छी लागेगी और वा ए साची लागेगी। या उल्टा म्हारे छोरे अक्षय के ऊपर कोई ऐसा इल्जाम गेर देगी, अक हमने बात संगवाणी भारी हो जाएगी। अपना छोरा झूठ ना बोले, इस बात का तो आपने खूब बेरा सै। झूठ तो यो कति भी कोन्या बोले, लेकिन बात समझ में तो नहीं आ रही ना, आखिर इब करां तो करां के? देख स्याणा, किमे न किमे तो जुगाड़ भिड़ाणा पड़ेगा। ठीक है, के तो इनके घर में फोन कर दो, इसके माँ बाप ले जाएंगे, और नहीं तो है ना, ये छोरी ने आड़े ते आप कह के भेज दो, क्योंकि ओड बड़ा जवान बालक, हंसी खेल कोनी घर में राखणा। यूं तू किसी बात करण लाग रही है? इसके घर में फोन करके मैं ये बात बता दूं, इसकी बाहण ने मान ली जो इसके घर के मानेंगे, उल्टा म्हारे सिर के ऊपर आण चढ़ेंगे। आई बात समझ में? Our new कहे इसने अपने घरां भेज दूं, मेरी मानेगी या? के कारण बताऊंगा? अरे कोई तो कोई सा बहाना हो जिस बहाने से मैं इसने इसके घरां घाल दूं। बल्कि मैं न्यू कहूँ, थोड़ी बार बाट देख, कोई सी बात म्हारा हाथ लाग जा ना, जिसका म्हारे धोरै पुख्ता सबूत भी हो, और फिर हम इसके और इसकी बाहण के आगे जब वो सबूत दिखावां, जब ये म्हारी बात माने, उस टाइम पे देखूंगा क्यूकर या इसने जाण ने नाटेगी। मैं तो उस टाइम की बाट देखूं सूं। कोई बात ना, निगाह राखणा मेरा काम सै। हाँ। मैं राखूंगी निगाह। तू इसके ऊपर दिन रात तड़के सांझ इसके फोना के ऊपर या कितनी वार ती बात करे सै, बेरा पाड़ किस तै बात करे है, नहीं बेरा पाटे तो न्यू देख कितनी कितनी बार बात करे है, अर या कित कित जाके बात करे है, छातां बात करे है, रसोइया में, कूणा में, उस तै न्यू बेरा पट जाएगा कि सौ का सौ या गलत सै कि ठीक सै। या बात तो मन्ने भी नोट करी सै। जाके छात पे बैठ जा सै, मन्ने के बेरा वा पढ़े सै, के करे सै। हम भाई इसी पढ़निया लिखनिया होए तो इसमें संस्कार पावे, छोटे बड्डे की इज्जत करना जाने। पढ़ाई लिखाई करण आला बालक इतना गलत बोले कोनी किसे ने, अपने बड्डे ने। अपनी छोरी ओड़ होके चली गई, सासरे चली गई, बाल काली और इसके देख चढ़ी थी छात पे बिना इजाजत। गाम का माहौल का बेरा सै ना, लोग मुंह जोड़ते बार ना लगावेंगे और बदनामी अपने घर की होगी। हाँ, तो वे तो कह देंगे, लोग बागां का तो काम सै कहना। अरे इनने के मतलब सै म्हारे घर की इज्जत, मान मर्यादा तै, इनके लेखा म्हारी बेइज्जती हो तो हो। बता किसने के कहूँ और के समझाऊँ। कोई बात ना, टेंशन ना ले, सारी निगाह मैं राख लूंगी। इतनी भड़क ना लिया कर, पहले ए हारी बीमारी का शरीर सै, ध्यान राख। ठीक सै, तू एक काम करिए, अक्षय ने किसी बात के बारे में कोई जिक्र मत करिए, पाछली बातां का किसी के आगे भी कोई जिक्र ना करिए, तो मैं न्यू कहूँ। ठीक सै। ठीक सै ना? हाँ। जा, घाल ल्या दो रोटी, गर्मी हो रही है, टाइम तै खा लो। ले आऊँ। लाइट देख ले, इब लग नहीं आई है, कोड ब गई थी। लाइट का हाथ लाओगी के? हाथ लाओ मेरे दुश्मन। तो आ जाएगी लाइट, बता के। लाइट नै छोड़ो, एक बात पूछूं थारे ते। दो बूझ ले। सही सही बताइयो। बूझेगी जब्बे तो, पहले बता दूं। अपनी राखी किसी क लागै थमने? किसी लागे मतलब? मतलब ठीक सै, मतलब नू तो कोनी ना किते गलत चालेगी? ना, इसी तो कोई बात ना लगी। सोच लो फिर भी। अच्छा, बात सो बता देना है कि तू ये नौटंकी करे है। बात मैं के बता दूं? तो वो कौन बताओगा, पड़ोसी? अक से कब है? के? अक परवीन का हाथ में हाथ घाल के खड़ी थी, दो तीन थप्पड़ भी मारे हैं उसके। क्या अच्छी बात सै उसकी? बात तो अच्छी कोनी, पर उसने देखी होगी क्या तो? इब ती तो नू कहूँ थी इसी है कोनी वा, अरे देख ली होगी। अरे तो उसने फिर वाए बात करे है, मन्ने तो कोन लागदी, मैं तो कहूँ हूँ, मन्ने तो सही लागे है, कोन्या पाओ गलत। लेकिन उसने हाथ ठाया है, किमे देख्या होगा, जब तो हाथ ठाया है। किमे देख्या होगा का के मतलब है? दोनों जने साथ में पढ़े हैं। वा नू कहूँ थी, बेबे, मन्ने प्रैक्टिकल की जरूरत थी, किमे कागज कुगज चाहिए होंगे, वह लेण खातर मैं बतलाऊं थी। इसे बात पे मार दिए। यार, किसी बेहूदी बात करे तू, नो मार देगा ये, पागल है सो, तो दिमाग चल रहा है उसका। अगर जे इसी बात भी हो ना, तो बालक तो प्यार तै समझाया करें। ठीक सै, नू कोनी हाथ ठा देवे कोई गलत कदम। हाँ, हाथ तो नहीं ठाना चाहिए था, बाकी बराबर की हो रही है उसका। थम कह दियो उसते, आगे तो उसते किम्मे भी कहने की जरूरत ना है। ऊपर तै नू और कह है, इस नाड़ तै खंदा दे, ये काला मुंह करवाओगी। कोई ना, मैं बात कर लूंगा। 24 घंटे। पूछी नहीं राखी तै? पूछी मन्ने तो। हाँ। वा तो नू गुस्से की गंदी नजर सै मेरे पे। ले जाते बदनाम करा मन्ने। इसकी आटा बना रही मैं। जब इसी बात तो नहीं होनी चाहिए यार। इसी बात बताई मेरे ते तो। अच्छा। और राखी तो 24 घंटे मेरे धोरै रह है, मन्ने नहीं बेरा पड़ जा अगर इसी कोई बात हो तो। इसी लागदी तो कोनी राखी। सही कोनी लागदी के? कोई ना, कित सै वो? मन्ने के बेरा कड़ै लिकड़ के जा रहा है। कोई ना, आ जाए। छोरी कै इसे थप्पड़ मार राखे हैं, इतनी आरती रोई सै बहुत होनी। कोई ना, आ जाए, बात कर लूंगा मस्त। ठीक सै। ठीक सै, कर लियो पक्का। ठीक सै। ए ब्रो, साचे, चाय की कह थी माँ। बाबू भी बैठक में, चाय पकड़ा दी बना के। थारी भी बनानी है? ना, मैं कोनी पीऊंगा। बनाऊं तो। दूध हो तो कॉफी बना दी मेरी थोड़ी। पागल हो रही है के? मान क्यों ना जाती? आ जा, जब कहण लाग रहा कोई कोनी घर नै। थारे घर नै तो कोई ना है, म्हारे घर तो मेरी बेबे है। हाँ, तो तेरी बेबे तो है, और कोई तो कोनी। तेरे जीजा खेत में जा रहे सैं, कोई ड्यूटी पे जा रहा है। अरे तेरे मौसा होंगे ना बड़या करे घर नै, ठीक? अर फिर मेरी बेबे ढूंढण लागी तो कित गई? वो तो ढूंढण तो खूह थोड़ी जाएगी, सौ ढाल के बहाने हो, कह दिए अक सविता धोरै जा रही थी। जरूरी थोड़ी है अक सारी सच्ची बतानी अक मैं उड़ै जा रही थी। तो फिर क्या हो गया? बात होते रही, हम करण लाग रहे अड़ै बात। तू कै दिन बात करेगी? कै बार समझाऊं तेरे तै, मानने ही कोनी। मान भी लिया कर कदे। उड़ै के बैठ के न्यारी बात होगी। यार, गाम में भी तो जलन लाग रही है। एक थोड़ा आराम तै पंखे नीचे बैठ के नै दोनों जने प्यार भरी बात करांगे। एक यार गाम में जलन लाग रही, सूरज कान्नी मुंह हो जा जब आंख मिच जाए, हैं? मुंह के एक्सप्रेशन चेंज हो जाए तेरे के, और गाम में काली हो जाएगी। मान लिया कर, क्यों तो मन्ने जलन लाग रही है, क्यों आप फूकण लाग रही है गाम में? सारी हाण है ना, ओली ओली बात करी जाएगी। तेरे तो कितनी ही समझा लूँ मैं। ठीक सै। तू है ना सारी हाण घबराया ना करे। घबराऊं तंगी है, उस दिन देख्या नहीं, अक्षय ने देख लिए थे, और मन्ने बेरा कितने पंगे होए थे मेरे जी नै। तो फिर के हो गया? जरूर थोड़ी है, रोज रोज तेरे जी नै बवाल होगा। और फिर तेरे के मुंह कोनी, कह दिए अपनी फ्रेंड से मिलण जा रही थी। मैं तो सहन भी कर लूं, पर मेरी बेबे ने बहुत सुनी है उस दिन मेरे ते ही। हाँ तो कोई बात ना, थोड़ी बहुत नोक झोंक चल जाएगी परिवार में। अरे भी इतनी ना सोचे, आ जा, फिर कोई देख लेगा, आ जाएगा छात पे। चल तो। आ जा। चाय बना के प्या दिए बढ़िया सी। अच्छा, अच्छा, कोई नहीं, तन्ने कॉफी पियाऊंगा। ठीक है, हाँ, मैं पिलो भी रहा मेरा, चल। हाँ, तेरा तो सारी हाण ना पी रहा है। राखी, आए, के बात होगी? आसंग कोनी? आसंग सी कोनी बेबे। के हो गया? उल्टा सीधा तो नहीं खा लिया किमे? उल्टा सीधा तो कुछ ना खाया। कितनी बार कह राखी है, गर्मी पड़ै है, टेम तै रोटी खा लिया कर। जमा नी मानदी मेरा कहणा। उसनै अक्षय नै बुला के बेबे, इसनै डॉक्टर नै दिखा ले। ना मौसी, मैं ठीक हूँ। किमे इसका रंग भी पीळा पीळा लागै सै। कुछ बात कोनी बेबे, गर्मी के कारण हो रहा है, तन्नै बेरा कोनी बीपी लो हो जा मेरा। अरे मैं ठीक हूँ, कॉफी बना के पी लूंगी। अच्छा, ठीक सै तो चल कर ले भीतर आराम तो। जा। मन्नै तो इसके डोल हो रे लागै सै बेबे। माँ, के कहण लाग रही है तू? इसका मन देख किसा हो रहा है, इसका रंग देख किसा हो रहा है। तो नू किस तरह किमे और हो जाएगा? खामखा बावली बात करण लाग रही। अरे तू बावली सै, मैं बावली कोनी। ये धोले बाल न्यू ना हो रे टाट के, सब बेरा मन्नै। के बेरा ए माँ, या के ब्याह राखी है? देख ली बेबे, कदे और किमे नतीजे लिकड़दे हांडै। किमे ना लिकड़ै, घणा सोचण लाग रही है। गर्मी बेरा नी कितनी पड़ै है, टेम तै ना टूक खावांगे तो बीपी लो होगा, उल्टी ए पड़ेंगी। कोई ना, फेर डॉक्टर कै ले जी छोरे नै बुला के इसनै। करूँ मैं फोन। दिखा ले। इब न्यू बता दो चौधरी साहब, इसमें आपनै म्हारी कितै कोई गलती लागी हो? थारी कोई गलती कोनी चौधरी साहब। बस तो जी, फिर एक काम करो, इस बेटी नै ले जाओ, उड़ै अपणा पढ़ लिख लेगी। और बस। अरे के दिक्कत है बाबू? बेटी। सारे जणे इसके दुश्मन बन गए थम तो। बेटी, सारी बेटी अपणे घर ना बढ़िया रह सै बेटी। तो यो किसे का घर है? पराया कोनी हो, इसकी बेबे ब्याह राखी इस घर में। बेबे ब्याह राखी या ना ब्याह राखी? चौधरी, चुप रह। न्यू कुकर बोलै है? बेबे धोरै रह जाया करै है। अरे न्यू फालतू कोनी ले जावांगे म्हारी नै। तम लड़ो ना, कोई बात कोनी बेटी, मैं अपनी मर्जी तै आया हूँ, अर उड़ै पढ़ लेगी घर नै या। देख लो, बाबू नै फोन करके मेरे माँ बाबू बुला लिए। बैठ जा बेटा। किसे नै टेलीफोन कोनी करया बेटी, मैं खुद आया सूं। अर 2 दिन का, 4 दिन का, हद मार हफ्ता 10 दिन का, इतना रुकणा होया करै साहब। इब आप न्यू बताओ, कै दिन हो गए? बताओ बेटी, तन्नै भी किमे सोचणा चाहिए अपणे घर के बारे में। सोचणा तो थमनै चाहिए। मेरे तै फोन करके बता दो, इन धोरै फोन करया है। बेटा, और के करां, इन धोरै फोन ना करां तो? हमनै तो पहले न्यू सोची थी किसे धोरै फोन करणा ही ना पड़ै, तेरे कानां ही बात ना जा। इस बेटी तै कही थी हमनै तो, या बेटी किसे की मानै, किसे की समझै, तो कोई बात ना हो। तो बाबू, के बिजली पड़ गई, पढ़ लिया करै। अरे या बात तो बेटा तन्नै भी समझणी चाहिए, जवान बेटी अपणे घर नै अच्छी लाग्या करै। तो के दिक्कत होगी माँ, किमे गलत थोड़ी है। बेटा, दिक्कत हमनै कोन्या सै, बाहर किस किस का मुंह पकड़ां, दुनिया के बेरा के के बात बणावै सै। मन्नै के बेरा कितने माणसां नै बूझ ली, या तेरी माँ बताण लाग रही, कै लुगाइयां नै इसतै बूझ ली, वा छोरी कुण सै, थारै कै दिन तै रह सै, क्यां तै रह सै, आड़ै पढ़ै सै। अच्छा, एक बात बता बाबू, दुनिया तै के लेणा, न्यू बता। बेटा, रहणा। फीस आपां नै भरणी है, पढ़णा इसनै है। आए मधु, के कहण लाग रहा है तेरा ससुरा? मैं बोल रहा माँ, ये तो। मैं के करूँ, मेरी ना डट जाए पर। बेटी, बैठ्या हो ना रे। मैं न्यू कोन्या बोलता, पागल कुत्ते नै कोन्या पाड़ राख्या बेटी। गाम राम समाज में इज्जत सै मेरी। चौधरी साहब, तम थारे घर में कोई झगड़ा ना करो, मैं ले जाऊंगा प्यार प्रेम तै। ना बाबू, कितै ले जाण की जरूरत ना, आड़ै रहेगी मेरे धोरै। मधु, बेटी तन्नै दिखदा कोनी? बाबू, देख राख्या मैंने, किमे बात कोनी, आड़ै रह लेगी। ठीक सै बेबे, जिद करै है तो। जिद की बात कोनी, पढ़ाई खराब होगी बीच में इसकी खामखा। खामखा साल जागा। हाँ, किमे फायदा कोनी। बेटा, क्यों सारी म्हारे मुंह तै कहवाओ हो? जवान बालक सै, पढ़ाई के चक्कर में खामखा कोई और ऊंच नीच हो जा। मैं म्हारी बेटी में कमी कोन्या काढता जी। दुनिया बहुत और ढाल की सै आजकल। जवान बालक अपणे घर में राखणा कोई हंसी खेल है जी? इसकी जिम्मेदारी जो आप माँ बाप होण के नाते निभा सको ना जी, वा धरती पर कोई और नहीं निभा सकता। मैं या बात कहणा चाहूँ भाई, समझते क्यों ना तम? सारी बात समझ गया बाबू। इतने चौधरी साहब। संस्कार कोनी दे राख्या हमनै, जो या ऊंच नीच कर जाएगी। जब हमनै उए घर तै करणी है, तो ले जांगे। मैं भी न्यू सोचूं थी, पढ़ाई खराब हो है, नी कॉलेज ओड़ै भी है। तो चौधरण, नीचे बैठ के कमरे में पढ़ाई होया करै, छातां के ऊपर मुंशी प्रेमचंद की तरियां किताबां नै लेके, या मेरी बेटी के करण खातर चढ़्या करै छातां पर, के करया करै बेटी? अपणे नीचे बैठ के निचलाई क्यों ना पढ़ सकती है? चौधरी साहब, ले जाऊंगा मैं, पर you new दोष ना धरो छोरी के ऊपर। दोष कोन्या धरता जी, मन्नै कौन सा गलत बताई है? गाम के, राम के, अड़ोस के, पड़ोस के बालक घर के आगै मोटरसाइकिल पे हॉर्न बजाते चक्कर काटैं सैं। इतना बोलो हो, कुलदीप जी है, ये भी बता देंदे, मधु सै, या भी हमनै बतावै, किमे ऊंच नीच होंदी तो। छ छ कमी काढ दी, तेरै बेटी होंदी, उसनै भी न्यू कहवै के? और अपणी बेटी है ना, जिद्दे कहवां हां जी, ठीक सै। ए माँ। अपणा समझ के कहा जा, दूसरे नै कोई कहण कोनी जा। कोई ना, बहम ना करे यार, मैं एक बात का, ठीक सै, होली खत्म या बात ही। कोई बात कोनी बाजी, आप जाओ आराम तै, इन्हें रहण दो, यो साल पढ़ ले, अगले साल ले जियो। राखी, बेटी, कोए शिकायत नहीं आनी चाहिए मेरे धोरै। ठीक सै बाबू। एक बात का देख कितना बतंगड़ा उठ रहा है। ठीक सै। हाँ। ध्यान तै पढ़्या कर, ध्यान तै जाया कर स्कूल में, ठीक है? हम तो जावां ही। ठीक। शिकायत तो कोई आपां कोन्या आवे जी, हम ना है के बतावांगे। राम राम। राम राम। देख ले भाई, हाँ भाई, मैं अर तेरी माँ झूठ बोलां, हम गलत तो सां। बाबू, मेरे तै बता दे फोन करके। बेटा, अंदर फोन करने की जरूरत थी? बेटा, मैं तन्नै बता भी देता, पर जिसी जय जय तन्नै आज करी है ना, उसी ए धन धन तू जब करता। तन्नै के म्हारी तरफ बोलना था किमे? मेरे लेण का काम हुआ तो मेरे भी ली जा बाबू। ऐसे प्रेम में इसने राख राखी है, तमने फोन करके रैली काढ दी। ठीक सै भाई, देख आड़े तै आवाज आण लाग रही, वा दोनों बाहर क्यूकर चप चप लाग रही। इब उसकी पढ़ाई होण लाग रही सै, वा जाके देख ले, म्हारे बारे में बतलावण लाग रही सै। इतना बहम नहीं कर रे बाबू। ए माँ, मैं के न्यू कहूँ बुरा चाहो, लेकिन अच्छा कोन्या लागे। 6 महीने पढ़ाई रह रही है, के सोचेंगे, बाहर आओगी, पेपर ने पढ़ा जा मारी। कदे हो रहा किमे पढ़ाई पढ़दी पावे। ये बात ना थारी तो, थोड़ा भरोसा भी करना चाहिए बालक पे। क्या हो गया? क्यूकर राजी हो रही है? एकदम फोन करके बुला लिया। तू भी सुनेगा तो ही बहुत राजी हो जाएगा। बहुत बड़ी खुशखबरी है। इसी के तो सरकारी नौकरी लाग गई। सरकारी नौकरी भी लाग जांगी, पर नू तो पूछ लो के खुशखबरी है। हाँ तो फिर बता दे, अक ढोल आले ने बुलाऊं तो बताओगी। मैं प्रेग्नेंट हूँ, माँ बनने वाली हूँ मैं। प्रेग्नेंट? हाँ, क्या हो गया? दिमाग तो ठीक सै, के बोलण लाग रही है? सच कह रही हूँ, आपने झूठ लागे के? मजाक समझो है ना? ना ना, मजाक तो क्यों समझूंगा। चल ठीक सै, यो तो हो गया, देख जो कुछ होना था। पर ये मैं तन्ने एक राय दूँ हूँ, दवाई लेके दे दूँ हूँ, वो ले ले। तू पागल हो रहा के? अपनी ब्याह की बात हुई थी, अरे ब्याह कर लेंगे हम, दवाई खाने की क्या जरूरत है? तो ब्याह भी कर लेंगे, इब बालक जामना जरूरी है के? कम से कम न्यू तो देख ले, लोग के कहेंगे, ब्याह तै पहले प्रेग्नेंट होगी। पर किसने बेरा लगेगा? हम ब्याह कर लेंगे तो फिर किसी ने कुछ पता ना लगे। अच्छा, आपां तो ब्याह कर लेंगे और फिर 6-7 महीने पाछे बालक हो जाएगा। के तो गली मोहल्ले ने जवाब देंगे, के गाम क्यां ने देंगे, अर के मैं मेरे घर क्यां ने जवाब दूंगा। थोड़ा दिमाग पर जोर डाल ले, और जो कहूँ हूँ ना, वो समझ ले। तो तेरा कहने का मतलब यो है कि यो बालक मैं गिरा दूं? हाँ, लाग गया तेरे भेजे में, ये बड़ गई बात। मेरे भेजे में कुछ ना बड़ा, और तू जो चाहे ना वो ना होवे। देख, तो गली का काम सै, ठीक सै, और बार बार मेरे तै मत ना कुहावे। तन्ने गोली ल्याके दे दूँ हूँ, ले लिए। मैं गोली ना खाऊं, मैं तेरे साथ ब्याह करूंगी। और न्यू देखे ना, तेरे खातर मन्ने वो अक्सर भी बदनाम कर दिया है, सारे घर क्यां तै लड़ी मैं, और मेरी बेबे मेरे ते इतना स्टैंड ले रही है, मैं के मुंह दिखाऊं? चल ठीक सै, तू न्यू ला ले, मन्ने तेरी गैल ब्याह कोनी करना। इब बता, अर जब मेरी गैल किमे राखना है, तो गोली ल्याके दूँ हूँ, इस बालक ने गिरा दे। अर ना तो तू कित्ते जा, अर यो बालक कित्ते जाओ, मन्ने कोई मतलब कोनी, समझ गई? अर रही बात स्टैंड की, वो तेरी बाहण ने देखना चाहिए था। सब क्यां का बेरा तेरी बाहण ने, समझ गई? परवीन, तू गलत करन लाग। मेरे ते मत ना सिखावे, मैं के गलत करूँ हूँ और के सही करूँ हूँ। मन्ने तेरे पे भरोसा करा था। और तन्ने भरोसा करा था तो मैं भी कहण लाग रहा तन्ने, जो मैं कहूँ हूँ वो मान ले, और ना मानने तो कुएं में लिकड़ और झेरे में पड़। एक बात बता, चल मेरे बारे में ना, इस नन्ही सी जान के बारे में तो सोच ले। तेरा ही बालक है यो, और किसी का ना है। के सोचूं, के जवाब दूंगा मैं मेरे घर क्यां ने? अक ब्याह तै पहला ही बालक हो गया, कर लेगा कोई यकीन कि मेरा ही बालक सै यो? के बेरा तेरे दिमाग में और कोई भी चालता हो। तो मैं न्यू ए कहूँ, किसी ने कुछ बेरा ना लागे, हम दोनों ब्याह कर लेंगे। मन्ने तेरे ते ब्याह कोनी करना, ठीक सै? तू गलत करण लाग रहा परवीन। एक तो बार बार न्यू ना कह, अक तू अपने बालक के बारे में सोच ले। मैं क्यूकर यकीन कर लूँ अक यो मेरा ही बालक सै? के बेरा किसका गू ले हांडे है पेट में। तन्ने थोड़ी सी भी शर्म ना आती, के कहण लाग रहा तू? मैं जो कहूँ ना, सही कहण लाग रहा हूँ। और आज तो मेरा हाथ लगा दिया है, आगे सोच भी ना लिए, समझ गई? और आज तक तेरे रास्ते न्यारे और मेरे रास्ते न्यारे, ना तू मन्ने जानती, ना मैं तन्ने जानता। परवीन, मैं मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मैं कित जाऊंगी, नू बता दे ना। मन्ने के बेरा तू कित जाओगी? या बात तन्ने पहले देखनी चाहिए थी, अक तू कित जाओगी। ठीक सै। मन्ने ना बेरा था परवीन, तू मेरे साथ इसा करेगा। तो मन्ने भी ना बेरा था, मन्ने भी ना बेरा था अक ब्याह तै पहले तू किसी का बालक पेट में घलवा लेगी, समझ गई? तन्ने थोड़ी सी भी शर्म ना आती। आपां तो इतनी शर्म आवे। थम कोन सुधरो। जब भी मैं नू कहूँ ना बाहर घुमा के ल्याऊँ, इस छात पे ले आओ हो, इसके दो चार चक्कर कटवा के फेर नू कह दो चाल नीचे। घुमा तो द्यूं ना, झूठ तो ना बोलता। तो यो के घुमाणा होया? क्यों? ब्याणी कानी ले चाल्या करो, पार्क में हांड आऊं, रेस्टोरेंट में किते खाणा खा आवां। फिर क्या हो जाएगा? चलो बता दे। हो के जागा, थोड़ा अच्छा टाइम बितावांगे साथ में। फिर क्या हो जाएगा? थोड़ा बहुत टाइम साथ में बिता लेंगे, बढ़िया बढ़िया खाणा खा आवांगे, खरीदारी कर लेंगे, फिर मैं राजी हो जाऊंगी। हाँस क्यां तै है, नू बता पहला। सारी बात ठीक है तेरी, जितनी भी कही तन्ने। घूम आओगी, फिर आओगी, खा आओगी, सामान खरीद ले आओगी। लेकिन एक बात गलत कह दी ना मैं तन्ने। के? अक मैं राजी हो जाऊंगी, कदे भी नहीं। क्यों? सिद्धांत है वो धरती पे लुगाई तो का। एक दिन करके देखो ना, यो काम है, बेरा पाटां आपने। के बात, पहले गए कोनी आपां कदे बाहर? के हो गया? यो आदमी बहम लेके मर जाए कि मैं नू कर दूंगा, लुगाई राजी हो जाएगी। कदे भी नहीं, कुछ भी कर लो, छाती पाड़ दे। लुगाई राजी नहीं हो सकती कदे भी। किमे करके देखे इसा काम कदे? उमे बात बनाण लग रहा। अरे सब किमे पुगाऊं तेरा, तू कहते बाजार में चाल, चाल। मनाली कोनी घुमा के ल्याया? फिर कितने साल हो गए? हाँ, देखा, उसका काट दिया ना। हाँ, तो इब दोबारा फेर ले चलो। हाँ, ये घुमा लूंगा फिर, के कहेगी 10-20 दिन, फिर क्या हो गया? तो एक महीना हो गया बता ना, बता। तो कोन लेके जाओ किते भी? मैं नाटदा कोनी, लेकिन या बात जो कहना मैं राजी हो जाएंगी, ये तो बहम हो आदमी। लुगाई कभी भी खुश नहीं हो सकती, आदमी तो जी कुछ भी कर लो जी, मर जाएगा ना लुगाई खातर तो भी खुश ना हो। नू कड़ी कड़ी ना देखा, सच्चाई है यार। मैं कोनी और लुगाइयां बरगी। सारी या बात का है। झूठ ना बोलदा, सब नू कह हम कोनी और राजी सी, हम तो रोटी खा लें सूखी, बस तेरा साथ चाहिए, नू कर देंगी, और फिर जब घुमान ले चल, कोन ले जांदा, रूस जाएंगे। इब किसे भी चीज की थारे तै नहीं कहूंगी तो और किस तै कहूंगी? पड़ोसियां ती? कह तो मेरे तै की, या बात तो सही है तेरी, लेकिन एक बात बताऊं, जब आदमी नहीं कमावे तो फिर घर का खर्चा किस तरह चल रहा है, वो मुश्किल हो जाए। जो घुमान में रह ले तो तू बता। इसी मैं रोज रोज ना कहती, ठीक सै? इतने लांबे लांबे भाषण देने की कोई जरूरत ना है, ना ले जानी तो साफ साफ नाट दो। अरे टाइम भी काढना पड़ा है। हाँ तो टाइम तो काढे लिकड़ेगा। कोई बात नहीं। सारी नू टाले जाओ हो, अगला संडे ना, अगला संडे ना, सारे संडे लिकड़ गए। 2-4 दिन की छुट्टी ले लूंगा, ले चलूंगा। कद लोगे नू बताओ पहला। ले बे फार्म भर दो तेरे तो बिड़दे बिड़दे। हाँ बता दो मेरे ती, फिर मैं इतना बोलूँ ही कोनी। बोलो तो फिर भी की, पर कोई बात कोनी, नू मान ले, आज क्या तारीख, तारीख बता। आज 30। 30, एक हफ्ते छुट्टी करके। अगला हफ्ता मैं सोमवार तै लेके शुक्रवार तक छुट्टी ले। पक्का? 4 दिन पक्का। एक बे बता दी कित जाना है। पहाड़ां में चलांगे, आड़े न्यारी गर्मी हो रही है, उड़े बर्फ पड़दी पाओगी, बारिश होंदी पाओगी। देख, ये कदे, ये वो एक सिस्टम भी चल रहा है। हाँ, धक्का दे दूं कदे, हैं? दुखी हो रही हो, आड़े मेरे तोड़ जान दे, चल, जय बाबा की। दुखी हो जाएंगे तो आड़े कर दूं काम तमाम, पहाड़ां में जाने की जरूरत ना मन्ने। अरे तो 20 फुट की हाइट हो, मरूं तो कोनी मैं। तो मेरा कुट्टेगा फिर उठ के ना। पहाड़ां में तो धक्का दिया बस जयराम जी की। समझ में नहीं आंदा, ये किसी किसी लुगाई हो जाए, किस तरह धक्का देते हैं अपने आदमी का। साले की बात तो नू है, लुगाई ने के चाहिए, बढ़िया घर बार हो, बढ़िया लड़का हो, बढ़िया पैसे वैसे, सब क्या की मौज तो स्वर्ग पास, वो भी नहीं छोड़ा। देखा, उस छोरी ने साबित कर दिया, उसती धक्का देकर, अक सारी छोरी रुपया पर नहीं मरदी। जो साबित करया उन्ने, उन्ने जो साबित कर दिया है कि औरत कभी भी खुश नहीं होगी, उन्ने कुछ भी मिल जाओ, ठीक है, जो उसने और किमें मिल जाता तो फिर कहती यो पसंद कोनी, और उसने पसंद और कोई आ रहा था। एक बात आ, उसका क्या बिगड़ा? उसकी माँ तो अनाथ होगी बेचारी। सही कहो। हैं? हंसी मजाक की बात अलग है, उसकी माँ की तो दुनिया ही उजड़ गई। भाई कौन, उसकी माँ, उसका बाप, उसकी बहन, के बच गया? हैं? गलत करे जिस। गलत है ना, इससे बढ़िया नाट जावां। बिल्कुल मना कर देती, मना ना करना ब्याह। बस, सगाई कोनी करती, ब्याह कोनी करती। ठीक सै, आ जाओ। बता, इब के बात सै, क्यों घबरा रही है इतना? मेरे पे बहुत बड़ी गलती होगी बेबे। बहुत बड़ी गलती होगी? इसी के होगी बता? मैं प्रेग्नेंट हूँ। के बोलण लाग रही है? पागल हो रही है तू? मैं परवीन ते प्यार करा करती और वो मन्ने छोड़ के चला गया। इसका मतलब तो यो है, अक्षय ठीक कह था तेरे बारे में। मन्ने तेरे पर भरोसा करया और तन्ने उस भरोसा का नाजायज फायदा उठाया। ये करण खातर आई थी के आड़े? मेरे कुछ समझ बोला मत। मैं के करूं? बेबे, मन्ने माफ कर दे। मैं कौन हूं तन्ने माफ करण आली? शर्म नहीं आंदी, बेशरम, ये भी आड़े खड़ी है। मन्ने कोई रास्ता नहीं। तन्ने नू बेरा ना, ब्याह तै पहला छोरी जो ये काम कर ले, के कुहाया करवें? हैं? इब रो के के दिखावा है? कित्ते मुंह दिखाण जोगे ना छोड़े तन्ने। बेबे, तू मेरा साथ दे दे। मैं कोनी तेरी बेबे, मेरी ओड़ तै मर जा चाहे। मैं कित जाऊंगी? झेर में पड़ जा, कुआं में डूब के मर जा मेरी ओड़ तै। कित जाऊंगी? अरे क्या हो गया? क्यों कलह मचा रखी? परवीन का पाप लिया हांडै अपने पेट में। के बात कर तू ये? सही कहूँ हूँ, मुँह माथा फूक्या ही इसने। अक्सर ठीक रोया करता इसके बारे में। के कहते हैं? जीजा, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। माँ बाबू धोरै फोन करो। अरे मैं के फोन करूँ, तू ए कर। माँ बाबू तै मत बताइए। अच्छा, उन्हें ना बताऊँ तेरे बारे में। एक मिनट बर्दाश्त नहीं करूंगी तन्ने इस घर में मैं। एक मिनट किसी हाँ, छोड़ो मधु। एक दिन पूछे तेरी बेबे मेरे पे, राखी किसी लागे है, किसी है? मैं सही है, पढ़ा लिखा है बढ़िया, सही चरित्र है। और तन्ने यूं के कर दिया? जीजा, मैं परवीन की बातां में आ गई। के बात है? दिमाग कोनी? रोटी कोनी खांदी? बालक थोड़ी तू। वो नू कहवे था मैं तेरे ते ब्याह करूंगा। या बात तो मेरे ख्याल में तन्ने पहले बेरा होना चाहिए। ब्याह करनी है, पहले ब्याह करया करे, ये काम ना करया करे। ठीक है, के मुंह दिखावांगे? जीजा, मेरे धोरै कोई भी रास्ता ना है मुड़ने के सिवा। तो राखी, मैं के करूँ, नू तो बता इब। के तो तेरा मम्मी पापा तै मुंह दिखाऊंगा? माँ बाबू तो मन्ने जान तै मार देंगे। तो फिर उन तै जिद करके ना राखी तू, ले जाते थे ना पाछले गेड़े भी, याद होगा ना? हाँ, कोई ना, पढ़ लेगी, पढ़ ली तो अपनी तो बेइज्जती करानी करानी, गेल्यां म्हारी नाक कटा दी। जीजा, मन्ने ना बेरा था वो मेरे ते धोखा दे देगा, और मैं उसके प्यार में फंस गई, मीठी मीठी बातां में आ गई उसके। अरे वो मेरा लात मार के चला गया। राखी, मैं तो तेरे तै किमे कहंदा कोनी, तू जाणै, तेरे घर के जाणै, तेरी बेबे जाणै। क्यूकर चिंता में बैठी सूं? के चिंता में बैठा सै, कित जा रही थी? मैं तो उरे थी, रसोई में लाग रही थी किमे झाड़ा पूंजी के। फिर मखा देख के आऊँ, उरे ना आए भी कोनी। और बरचा की कहा करो। चिंता न और सै के अपणा धोरै, हैं? ये पंडर नुहांडी जा है। दुनिया के बालकां के रिश्ते हो गए, बालक आले बन गए इसके साथ आले, हैं? अपणा घर ने किमे रौनक न कोई और न, के करूँ घर ने आके बता। करो ना इसका भी किते देखा भाली। मेरे भाग सै किते जिक्रा करूँ ना, उड़े नाट ज्या, नू किमे करदा तो ऐस कोनी। फेर नू कह के साहब के करा, नू तुम्हारा ट्रांसपोर्ट में लाग रहा है, बढ़िया पक्की नौकरी रही, नू कहा करे। चल तू सारी बात छोड़। हाँ। तेरा भाई दुनिया के रिश्ते करवांदा हांडै है, हैं? अपना भाणजा नहीं दिखता उसने, कम से कम उसने कह दे, मैं भाई गुट्ठी मैं दे दूंगी। तेरा जीजा कह है, गुट्ठी की चिंता ना कर तू, छोरा का रिश्ता करवा दे। ठीक सै, फिर मैं आज शाम नै बात करूंगी। और फिर मेरे पै थोड़ी न गुट्ठी लेगा, भाई तो सै सागी, स्याणा भीड़ दी नू तो कहेंगे, अब छोरा नौकरी लाग रहा सै ना, के जवाब दूंगी? अरे झूठ बोले मना, आजकल रिश्ते ना होंदे। कह दे कंपनी में लाग रहा गुड़गांव में, 40,000 रुपये महीना ले सै, रिश्ता बणा पाछे पाछे सौ बात होया करे। ठीक सै तो उसने बाहर घाल दिए, आ भी जा, लेके भी आ जा मेरे ला भाई। कोई दिक्कत ना मन्ने, उन्हें बाहर भेज दूंगा मैं। और कागज कुगज दिखा दिए और बात करवा दिए, कह दिए लाग रहा है कंपनी में। जद्दे तो बताऊं मैं, ना कद तो हांडी जागा यो। कद बुलाऊं फिर मेरे ला भाई ने? मेरे माम से तड़के बुला ले, मन्ने के एतराज सै। और गुट्ठी की पक्की कह दिए, ना इसा कंजूस सै, मन्ने बेरा, बिना गुट्ठी रिश्ता नहीं करवाओगा वो। हाँ, मेरे पै के आग लेगा गुट्ठी वो। भाणजा रहा सागी, के पड़ोसियां का सै वो। चल ठीक सै। और लेगा ना तो मैं पूछ भी लूंगी, ले लेगा अपणा तो छोरा ब्याह जागा। अरे घर खुल जाएगा, ये बूढ़े हो गए आप ही, आगे पाछे मरे पाछे कौन किसका के है, कोई ना बुझे। स्याणा, सारी पड़ोस में पोते खिलाऊं सै, आंगनबाड़ी में ले जा सै, ए पंजीरी मिली सै, ए दूध की थैली, our new कह, "आजा तू भी चालां।" मेरा तो जी करे घणा है जाण ने। एक दो साल और रह गया ना, यूं रिश्ता कोनी हो फिर, किमे तो सही था यो शरीर का मोटा मेरे ढाल, और फिर बाड़ दिखा लूंगा ना, यो तो बूढ़ा हो लिया। ठीक सै, मैं आज जरूर बात करूंगी। चाय बना ल्या दूं थोड़ी सी? चाय नहीं, रोटी खा ले, चल। आ जा तो रोटी खा लो। जब घर के बड़े बूढ़े की बात ना मानी जा ना। हाँ। राम राम। बैठ जाओ, आ जा तू रे। इब के बात होगी, इब क्यां तै बुलाए खड़े पे? जाण के बुलाए हो, ताके तमने न्यू बेरा पट जा। पाछली बारी या तमने जो अपनी औलाद की गलती नहीं मानी थी, वा इब थारे और म्हारे ऊपर कितनी भार्या पड़गी। के कहे बेटा तेरे पिताजी? सही कहा बाबू जी। पाछली बारी म्हारे कहे तै जब अपनी बेटी ले जाते ना, तो आज यो इतना मनहूस दिन देखना नहीं पड़ता। थारी छोरी के पेट में बालक सै। के कहो जी? राखी, के कहेंगे? बेहूदी रांडे, तन्ने जमा भी शर्म कोनी आई? हाँ। मैं इन्हें जान तै मारूंगी आज मधु, तन्ने राखी थी या, मैं जदे ले जाऊं थी इसने गेले, मन्ने बेरा था या कोई ना कोई हरकत करेगी अड़े। तो मन्ने कोनी बुलाई तू, अपने गैल ले जा। मैं इसकी शिकल कोनी देखना चाहूँ, इन्हें मार के दाबांगे। जिब लेके न जावां थे गेल, इब शाहपुरुष बणन लाग री। सही कहो बाबू, सारी गलती मेरी। करे तो रहे काम सै तेरे। ये तो आगी समझ में, मैं सच्ची रहूं थी। सुन राखी है, अर चाल घर नै स्याणा, मैं तो इसका आग भी कोनी लगांदी, मुंह माथा भी कोनी देखदी। चौधरी साहब, मैं नहीं ले जांदा इन्हें, इन्हें मारो चाहे छोड़ो इन्हें। बाबू, मैं भी ना राखूं इसने, इसके ऊपर मैंने पूरा परिवार तै दुश्मनी मोल ले ली। वो तेरा काम सै। राख, आ जाइए। मार। मारी ओड़ की दोनों मर गई तामे। लिकड़ जा अड़े तै। चली जा किते। समझाई थी मैं। तो माई, इन सारी बातां का कोई फायदा कोनी। खड़ी हो ले। रो के दिखा वहीं पे, कर रही है चलत्तर। कित जागी राखी? अब से के करे तू? के करेगा बेटा इबे? माँ, करणा के है? जागी कित इब या? कोई रास्ता तो कोनी इस पे। म्हारी ओड़ की या कुआं पड़ो, कित्ते मरो। तो माँ, मरणा कोई हल थोड़ी है। माना इस पे गलती होगी, इसके साथ एक जान और जागी जो इसके पेट में है माँ। तो के करेगा तू? इब रास्ता भी के है भाभी, ब्याह करूंगा इसके गेल। पागल हो रहा है, किसी और का खून पलण लाग रहा है इसके पेट में और तू उसने अपनाओगा? भाभी, जो दूजबर हो हैं, उनके गेला बालक भी हो हैं, उन अपना ले हैं, ये तो फिर भी पेट में है, इसका तो कोई कसूर कोनी। अक्से, तन्ने कोनी बेरा इसका, या कितनी की भली है, तेरे ऊपर ये झूठे इल्जाम लगावै थी। भाभी, जो इसने करया है ना, अगले के विश्वास पर करया है, धोखा तो उसने कर दिया ना इसके गेल है, या तो अंधी हो रही थी प्यार में। बेटी, तेरी बाहण के ऊपर उस दिन मेरे बेटे ने जो हाथ ठाया था, तम दोनों ने मिलकर उस बात का बतंगड़ बना दिया था। आज यो मेरा वो बेटा है जिसके मुंह में तै हमारे संस्कार लिकड़न लाग रहे सैं। थारी उड़ी होड़ इज्जत नै आज मेरा बेटा संभालन खातर तैयार सै। मन्ने फकर सै मेरे बेटे के ऊपर आज। कोई ना, जो किमे होना था वो तो हो लिया। पर एक बात कहूँगा राखी मैं, या जिंदगी की आखिरी गलती होनी चाहिए। जब दोबारा तन्ने इसा किमे कर दिया ना, तो तेरा तो बेरा कोनी, अपने हाथां तै मार दूंगा तन्ने मैं। आगे तै कदे इसी गलती ना करूं, माफ कर दो मन्ने। और हाँ, जन्म दे इसने, कोई दिक्कत कोनी। अगले की गलती सजा ए भुगते। जा।